ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਸ਼ਲੋਕ ਮਹੱਲਾ ਪਹਿਲਾ ਬੈਦ ਬੁਲਾਇਆ ਬੈਦ ਕੀ ਪਕੜੀ ਟੰਡੋਲੀ ਬਾਹ ਪੋਲਾ ਬੈਦੁ ਨਾ ਜਾਣੀ ਕਰਕ ਕਲੇਜੀ ਮਾਹੀ महल्ला दूजा, बैदा बैदू, सुबैदू तू, पहला रोगू पछाणु ऐसा दारू लोडिलहू, जेतू वन्य रोगा काने, जेतू दारू रोग उठ्थे ओहि, तान्य सुखू बसै आई। रोगो गोवा एहि आपोडा ता सदाई पौड़ी ब्रह्मा बेसानु महेशु देव उपाय ब्रह्मे दित्ते वेद पूजालाय दश अवतारी रामु राजा आया देता मारी ताई हुया ईस मही सोरो सेव तिन्नी अंतु न पाया सच्ची की माते पाई तख तूर जाया दुनिया तंद लाई पूच्छ पाया तरमुराइ करम तुरु हो फुरु माया श्लोक महल्लादुजावणु आया हे सखी चेते चेति हो नानक चोरे मरहे दोहा गणी जिन अवरी लागाने हो महल्ला दूजा सावणु आया हे सखी जाल हारु बरसन हारु नानक सोखे सावणु सोहा गणी जिन सोहनाली पियारू पावडी आपी छेंज पवाई मलाखाडा रचिया रच्चिया लथ्थे पड़ थूपाई गुर मोखी मच्चिया मानमोख मारी पच्चाडी मूरक कच्चिया आपी पेड़ मारी आपी आपी रचिया सब ना खसामू एक कुमोखी हुकमी लिख है शेरे लेखु कलम कलमसवाणी है संगति मेलापू जिथ ਹਰੇ ਗੋਣ ਸਦਾ ਵਖਾਣੀਐ ਨਾਨਕ ਸੱਚਾ ਸਵਾਦੂ ਸਲਾਹੀ ਸਾਚੂ ਪਛਾਣੀਐ ਸ਼ਲੋਕ ਮਹਲ ਆਤੀ ਜਾ ਊਨਾਵੇ ਊਨਾਵੇ ਆਇਆ ਆਵਾਰੀ ਕਰੇਂਦਾ ਵੰਨ ਕਿਆ ਜਾਣ ਤੈ ਸੁ ਸਾਹਸਿਓ

वरसा नी रूप ने पांगु नानक दुख लागा न कामणी जेन कंत सोमाने पांगु पौड़ी दो वैतरफा उपाय एकू वरतिया भेद वाणी वरताई अन्दरे वादु कत्तिया परविरति निर्विरति हाठा दुव विचितरमु फिरर बारिया मनमुख कच्चे कूडियार तिन्नी नेह दर्गहा हारिया गुरमत्ती सवादे सूर है कामु क्रोधो जिन्नी मारया सच्च महली सवदी सवारया श्री तोदु दु पाव नाई पियारिया साते गोरो सेवाने आपणा तेना विट्टहु हौवारिया ਲੋਕ ਮਹਲ ਆਤੀ ਜਾ ਊਨਾਵੇ ਊਨਾਵੇ ਆਇਆ ਵਰਸਾ ਲਾਈ ਝੜੀ ਨਾਨਕ ਭਾਣੇ ਚੱਲੇ ਕੰਤ ਕਾ ਸੁ ਮਾਣੇ ਸਦਾਰਲੀ ਮਹਲ ਆਤੀ ਜਾ ਕਿਆ ਉਠੀ ਉਠ ਦੇ ਕਹੂ ਬਾਪੂੜੇ ऐसू में गए हाथी के सुना ही जिन ऐहू मेगु पढ़ाया ते सुराखों मनमाही ते सुनो माने व साई सी जाको नदरे करे नानक नदरी बाहरी सब करण पलाह करी पौड़ी सोहारे सदा सरेविया ये सुकरत ना लागवार आडाने आकाश कारे खेन माही टाहे उसारण हार आपे जगतु उपाय का कुदरती करे विचार मन मुखी लिखा मंगिया बहुती हो वार गुरमुखी पाति लेखा निबड़ बखसी सिफती भंडार पंडार हाथू ना अपड़ा ਕੋ ਕਨਾ ਸੁਣੀਐ ਪੁਕਾਰ ਓਥੇ ਸਾਤੇ ਗੁਰੂ ਬੇਲੀ ਹੋਵਾ ਕਢ ਲੈ ਅੰਤਿ ਵਾਰ ਇਹ ਨ ਜਨਤਾ ਨੂੰ ਹੋਰ ਸੇਵਾ ਨਹੀਂ ਸਾਤੇ ਗੁਰੂ ਸੇਰੇ ਕਰਤਾਰ ਸ਼ਲੋਕ ਮਹਲ ਆਤੀ ਜਾ ਬਾਬੀ ਹਜਸ ਨੂੰ ਤੂ ਪੁਕਾਰਦਾ ਤੇਸਨੋ ਲੋਚਾ ਸਾਬੂ ਕੋਈ ਆਪਣੀ ਕਿਰਪਾ ਕਰੀ ਕਾ ਵਸਸੀ ਵਾਣੂ ਤਰੇਣੋ ਹਰੀਆ ਹੋਈ ਗੋਰ ਪਰ ਸਾਦੀ ਪਾਈਆ ਵੇਰ ਲਾਵੂ ਜਾ ਕੋਈ वह दया उत ते आ सदा सदा सुखु होई, नानक अमरे तु सदा गुरुमुखि दिवा हरि सोइ महल्लाती कालमाली होई मेदनी ਅਰਦਾਸੀ ਕਰੀ ਲੇਵ ਲਈ ਸੱਚੇ ਸੁਣੇ ਆਕਾ ਨੂੰ ਦੇ ਤੀਰਕ ਦੇਵਾ ਸਹਜਿ ਸੁਪਾਈ 인ਦਰਾਨੂ ਫੁਰਮਾਇਆ ਉੱਠਾਛਹ ਬਰ ਲਾਈ ਅਨੁਤਾਨੂ ਉਪਜੈ ਬਹੁ ਕਾਣਾ माते ना जाए नानक नामु लाही तू सबना जिया देबाही जे तू खा दे सुखु ऊप जा फिर दुखो न ला गय पौड़ी हर जियो सच सा चु तू सची ली मिलाई दूजे दूजी तरफ है कोड़ी मेलना मिले आ जाय आप जोड़े वे छोड़िय आपी कुदरती दे दिखाई मोह सोग है, पूरा बे लिखिया कमाई हो हारी तेन कौ जो चरणी रह लेवलाई जो जल मोह कमालू अलपतु है ऐसी बणत बनाई ਸੀ ਸੁਖੀਏ ਸਦਾ ਸੋਹਾਣੇ ਜਿਨ ਵਿੱਚ ਹੋ ਆਪੂ ਗਵਾਈ ਤੈਨ ਸੋ ਗੁਵੀ ਜੋਗ ਕਰੀ ਨਹੀਂ ਜੋ ਹਾਰਿ ਕਿਆ ਅੰਕਿਸਮਾਈ ਸ਼ਲੋਕ ਮਹਲ ਆਤੀ ਜਾ ਨਾਨਕ ਸੂਸਾਲਾਹੀਏ जु वासे साबु केश होसा सर व्यहु प्राणि हो अवरु कुरमोखी हरि माने वसा ता सदा सदा सुखु हो सहसा मोलिना सब सबु चिन्तावि चहू जो जाई जोकेशु होइ सो सहज होइ कहणा केसु ना जाई सच्चा साहे माने वसा ता माने चंदे आ फलु पाई नानक तिनका आखिया आपी सुणे ਦੇ ਲਈਆ ਨੂੰ ਪੰਨਾ ਪਾਈ ਮਹਲ ਆਤੀ ਜਾ ਅਮਰ ਤੂ ਸਦਾ ਵਰਸਦਾ ਬੂਜਨੇ ਬੂਜਣਾ ਹਾਰ ਗੁਰਮੋਖੀ ਜਿੰਨੀ 부ਜਿਆ ਹਰੇ ਅਮਰ ਤੂ ਰਖਿਆ ਓਰੇ ਤਾਰੇ हरी अमर तू पी वही सदा रंगी राते हो मैं त्रिस्ना मारी अमर तू हरि का नामू है वर सहके पा तारी नानक गोरमुखी नदरी आया हरी आत्म तम रामू मुरारी वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फतेह